तो उसको हम आदिवासियों का एक बहुत महत्वपूर्ण त्यौहार है और इसे हमारे गांव घर में बहुत ही धूमधाम से मनाया जाता है। नया खानी हम लोगों को एक नया जीवन देने का प्रतीक है। नया अन्न ग्रहण करते हैं और नया अन्न ग्रहण करके हम लोग नया जीवन पाने का अनुभव करते हैं। और नया जीवन को कैसे व्यक्त करना है, कैसे पाना है, इस प्रकार के जो बहुत सुंदर सुंदर फूल हैं, सजाया हुआ है, जावा फूल जिसको कहा जाता है, इसके द्वारा व्यक्त किया जाता है। जावा फूल, हालांकि ये फूल नहीं है, ये तो छोटा छोटा पौधा है, लेकिन इसको फूल कहा जाता है। जावा फूल येलो है बहुत, आप लोग भी बहुत सारे जावा फूल जैसा दिख रहे हैं सारे लोग, आप लोग येलो येलो पहने साड़ी सब, तो ये एक अलग ही एक माहौल दे रहा है कि एक खुशी अंदर से कि नया जीवन मिल गया है, उसको व्यक्त करने के लिए न केवल बाहरी रूप से फूलों और इस तरह के सजावट के माध्यम से, लेकिन आंतरिक रूप से भी ये नया जीवन का अनुभव करना है। नया जीवन इसलिए कि ये नया अन्न जब मिल जाता है तो यह माना जाता है कि एक दौर जो रहता है भुखमरी का, गरीबी का, वह समाप्त हो जाता है और हमें नया जीवन मिल जाता है, क्योंकि नया अन्न मिल गया है, नई फसल तैयार हो गई है और हम लोग अब से नहीं मरेंगे। नया जीवन मिल गया, नया अन्न फल तैयार हो गया है, इसीलिए नया जीवन को अनुभव करना, उसको बांटना और साथ साथ में ईश्वर का धन्यवाद भी करना आज के दिन की विशेषता है। उनकी सारी कृपाओं के लिए, आशीष के लिए, क्योंकि हमारे भाई बहन किसान तो बीज खेत में डाल देते हैं, लेकिन उसे बढ़ाना, पकाना और उसे तैयार करना ईश्वर के हाथ में है। और इसीलिए मनुष्य और ईश्वर के प्रयास से हमें नया अन्न मिलता है और वह हमें नया जीवन देता है, जिसकी अभिव्यक्ति नाच गान के माध्यम से हम लोग कर रहे हैं और आज इस प्रार्थना के माध्यम से भी हम लोग इसको व्यक्त कर रहे हैं और ईश्वर का धन्यवाद कर रहे हैं। आइए, हम इसी मनोभाव के साथ आज के इस समारोह में सम्मिलित हों। अनुसार, ताम एकासे समझायर करा कि खेती बारी नंजका ख़ोख़ा अदिन सिझे मल तोड़ना मोख़ना चिअना रई, लेकिन तो आ धर्मेसिन याद नन्ना रई। आसिन उर्मी ती मुन्द धन्यवाद बअना रई, एन्दरा गे कि आस नमा गे सवंग चिच्चस खेती बारी नना गे। आसिन ताका हूँ तैयस, चेंप हूँ तैयस, बिड़ना हूँ तैयस, जमा चिच्चस ख़ने कुना ख़ेस्से तैयार मंजा। कुना ख़ेस्से इसन नम्है मझी नू। अदिन अन्ती तम्है मझी नू व्यक्त नना गे। और बरना वाला पीढ़ी आ ख़द्दारिन हूँ तेंगा गे अबड़ा कि भाई नम्है धर्मेस एकासे नमन बछाबाचस, एकासे नमन उर्मी किरपा ती ओथरस तहाँ इसन नमन इन्ना गूटी उइका रअदस, आसिन धइन बआ गे, आसी चिच्चका दान अदिन ओन्ना ती मुन्द नमा गे आसिन याद नन्ना जरूरी रई। औंगे कुसगो उल्ला नू उर्मी ती बग्गे मूल्यवान बलिदान धर्मेस गे अरगआ लगिया, धन्यवाद बलिदान। और एकासे अरगआ लगिया, ख़ेस अरगअर की आलारिन का एड़पा पोल्ला लगिया, और का गुट्ठी रहचा भाई, लेकिन तो कुसगो माने आलारिन। तो केस ओन्टे मूल्यवान चीज ही है, रक्त, खून बहुत मूल्यवान चीज होता है, खून में जीवन होता है। इसीलिए पुरखे सबसे मूल्यवान बलिदान धर्मेस को चढ़ाते थे रक्त के रूप में। उसके बाद में ही पूरा समुदाय नया अन्न ग्रहण करता था। कैसे चढ़ा? तो तुस्को ही उल्ला नू, जब पैरी बेड़ा नू, एड़पा ता उर्बस या उर्बनी, जब धर्मेसिन धइन बअना रई, कोहाँ दाँड़े अरगाना रई, होले ओन्टा कोहाँ कोकरो परदका रओर, कोकरो नीम अइंठओर केसरन दिन्ने, नम्है पुरखर मल एड़बा लगियर, अइंठआ लगियर केसरन। कोकरो ही केसरन अइंठओर तहाँ, अइय्या ती खेस चुरखो होले, अदिन एसन एसन जे पवित्र अड्डा है, नम्है आदिवासी हिसाब नू एकदम एकदम पवित्र अड्डा है, तेंगा तो। ओन्टा चूल्हा बहुत पवित्र अड्डा है। ओन्टा उला एड़पा, उला तरा एकसन की खेसे गुट्ठी धन खुर्जी उइगर कोठी रई, आद पवित्र अड्डा है। एसन एड़पा नू कटे की उला रूखा लेखा अड्डा नू गमी ही उल्ला नू पुरखारिन ओन्दरदत बरदत एक मंखदत आद पवित्र अड्डा हिके। एसन पुरखारिन ओक्तआदत गमी उल्ला। गोयसाली ओन्टे पवित्र अड्डा हिके। चाली ओन्टा पवित्र अड्डा हिके। तो एन्ने एन्ने अड्डा नू खेसन चुरखा लगियर, ओन हिसाब ती कि दाँड़े अरगा लगियर धर्मेस गे। मूल्यवान दाँड़े तुस्को ही उल्ला नू। और पुरखर गे हूँ, एन्दरा गे कि पुरखर गे जिंदगी चिच्चर, आरिन बछा बछा, आरिन नमन उज्जना ही डहरे एदर औंगे। फिर बहुत ओन्टे गड्डी कत्थन तिंगी पुरखर धर्मे यीशु ख्रिस्तसिन बल्ला लगियर। ईसाई मल मंजका रहचर ख़नेगा। लेकिन तो तम्है जे पारंपरिक विश्वास रहचा, पुरखर धर्म रहचा, अइय्या हूँ गड्डी कत्था रहचा, गड्डी विश्वास रहचा, अदिन एम ताम तम्है हिसाब ती धर्मेसिन दाँड़े अरगा लगियर। और अन्ती आसिन धइन बअना, तुस्को ही उल्ला नू उर्मी ती कोहाँ कत्था, एन्दरा गे कि आसिन द्वारा नमा गे पुना जिंदगी ख़क्खरआ लगी। और अन्ने मन्ती नाम इन्नेला ईसाई मंजकत केरका तो यीशु ख्रिस्तस नू विश्वास नन्दत और अन्ती आ बलिदान दिम, एका बलिदान की मूल्यवान बलिदान, रक्त ही बलिदान अरगा लगियर पुरखर, अदिन नाम यीशु ख्रिस्तस ही खेस और मेद ही बलिदान नू सहभागी मंदत। विश्वास अन्नेम रई, लेकिन कटिक ना और परदकत केरकत नाम, नम्है विश्वास नू। और कटिक आगे बढ़रकत केरकत कि एका खेर ई खेसन अरगा लगत और मूल्यवान समझा अरगा लगत, अक्कुन उर्बा यीशु ख्रिस्तस ही खेस और मेद अदिन अरगार की नाम धन्यवाद मिसा अरगा लगत। धर्मेस ही दाँड़े धन्यवाद।